संगवारी हो, तो आज मैं फाइनली पहुँचे हूँ FNX talkies पहुँचे हूँ संगवारी हो भनपुरी। जी हाँ, मोर छइयां भुइयां 2 के फिल्म लगने वाला है संगवारी हो, तो वीडियो में लगातार बने रहो। आप मन ला यहाँ के माहौल आज आप मन ला दिखाए बर जाता हूँ। पूरा यहाँ के टोटल माहौल आप मन ला देखना है तो मोर चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहो। यहाँ के टोटल माहौल आप मन ला दिखाऊँ संगवारी हो। यहाँ के सुनाई आवत है कि यहाँ टिकट मिलना बहुत ज़्यादा मुश्किल है, तो 4 घंटा पहली मैं यहाँ पहुँच चुके हूँ। यहाँ के शो स्टार्ट होने वाला है करीबन 12 बजे, यहाँ स्टार्ट होने वाला है, तो हमन आज पहुँच गए हैं 9 बजे। तो आप मन देख सकत हो, FNX पहुँचे बान, ये फिल्म लगने वाला है। बहुत ज़्यादा भीड़ भाड़ चलत हे संगवारी हो। आप मन देख सकत हो यहाँ के पोस्टर, अंदर के लोकेशन टोटल आप मन ला मैं दिखात हवं। बहुत ही जबरदस्त टाकीज है संगवारी हो, बहुत ही क्लीन है, बहुत ही बेस्ट दिखथे। एक बार अउ आ रहे हूँ यहाँ मैं, यहाँ एक फिल्म देखे बर आ रहे हूँ, कांतारा मूवी देखे बर आ रहे हूँ यहाँ, बहुत ही अच्छा लगिस हवय। तो आपो मन से मोर निवेदन है कि आपो मन यहाँ आवा और फिल्म के आनंद लो। आप मन देख सकत हो, जस्ट हम थिएटर के अंदर आए बन, हमन चार झन आए बन। मोर साथ में मोर लड़की भी आए है, लड़का भी आए है, एक छोटे से गुड़िया भी आए है। तो गुड़िया, अपन कहाँ से आए हो? ये लइका मन लजावत हे संगवारी हो, अपन देख सकत हो, पोस्टर वगैरह आप मन ला दिखा देवो। तो अभी से भीड़ लगना चालू हो गया, अपन देख सकत हो। दाई हा, कहाँ से आए है दाई? हैं? बिरगांव से आए हो? बिरगांव से आए हो आप मन? छइयां भुइयां देखे बर? चलो ठीक है। लिफ्ट बंद है, इस करके सीढ़ी से चढ़ के आए हैं। तो संगवारी हो, अभी लिफ्ट नहीं खुले, सब बहुत ही ज़्यादा उत्सुक हेवय हमार छइयां भुइयां फिल्म ला देखे बर, काबर कि 24 साल बाद छइयां भुइयां फिल्म बनत हे, मतलब रिलीज होइस हे संगवारी हो, बनिस हेवय, तो बहुत ज़्यादा भीड़ भाड़ के सामना करना पड़त हे। ओकर वजह से यहाँ 4 घंटा पहले यहाँ सब जितना भी पिक्चर देखने वाला है, ओमन यहाँ पहुँचत हे संगवारी हो। तो ये FNX talkies हरे भनपुरी के, तो आप मन देख सकत हो, अभी से भीड़ भाड़ लगना स्टार्ट हो चुके हे भाई। ये बॉक्स ऑफिस है, आप मन ला अंदर के नज़ारा आप मन ला दिखात हूँ। तो गुड़िया, आप मन कुछ बोलना चाहू? चल, नहीं, नहीं, बोलना, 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 बोलना। आओ दादू, कुछ बोलना चाहत हस? पहली जब मैं छइयां भुइयां फिल्म देखे हूँ, त करीबन ये जो लड़का आप मन ला दिखाई देवत हे, एकरी उम्र के रहे हूँ जब छइयां भुइयां फिल्म मैं देखे हूँ। तो आज मैं फिल्म ला फिर से देखे बर आए हूँ। और गुड़िया, कुछ बोलना चाहबे? बोलना कुछ। लइका मन लजावत जी, कुछ गोठियावत नहीं है। बोलना नहीं, नहीं। हाय गाइस, तो हम लोग आज मूवी देखने आए हैं, छइयां भुइयां 2। छइयां भुइयां 2। पूरा रायपुर से आए हैं। नाम? रेनू वैष्णव। रेनू वैष्णव। कुछ तो बोल। और हो गया। तो लइका मन लजात हे भाई, तो संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहो। यहाँ के टोटल माहौल आज मैं आप मन ला दिखाने वाला हूँ। तो ठीक है संगवारी हो, तो फिर फिल्म देखे के बाद यहाँ के टोटल माहौल आप मन ला दिखाबो। तो आज की वीडियो ला यहीं तक समाप्त करथन, लाइव वीडियो ला। फिर एक नए वीडियो के साथ आप मन करा मुलाकात होही, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी। FNX। 4 minute के आगे लाइव होगा।